जोहार सभी को। और आज हम लोग परिया यानी कि काल पढ़ेंगे, ठीक है। परिया। नन्ना गही एका मुट्ठन ती अदी गही नलख नन्ना अरा मन्ना गही बेड़ा अख़तारी, इदिन परिया बअनर। मतलब क्रिया का वह रूप जिससे, मतलब, करने या होने का समय का बोध होता है, ठीक है, उसे काल कहते हैं। जैसे एग्जाम्पल में है कि नीन टूड़दय, ठीक है, सोमस डंडी पाड़ियस। तो इसन टूड़दय ती टूड़ना नलख गही बेड़ा रअना परिया नू अख़तारी, ठीक है, मतलब प्रेजेंट टेंस में। अरा पाड़ियस, पाड़ियस बोलने से क्या पता चलता है? अख़तारी का आ नलख मुन्दी मंजा केरा, मतलब वो कार्य हो चुका है। अक्कुन मल मना लगी, अभी नहीं हो रहा है। औंगे इया ती केरका बेड़ा अख़तारी। तो इससे क्या पता चलता है कि केरका बेड़ा यानी कि पास्ट टेंस और रअना परिया यानी कि प्रेजेंट टेंस। एन्नेम नलख नन्ना ती एका बेड़ा अख़तारी अदिनुम परिया बअनर। मतलब कार्य करने का जो समय का बोध होता है कार्य करने से, उसी को परिया कहते हैं। नीन कादय, एन बरदन, करमस नलख नंजस, एन पाड़कन, ये सब का एग्जाम्पल है, ठीक है। कुँड़ुख़ नू परिया मुन्द गोटंग मनी, तीन प्रकार का होता है, रअना परिया, केरका परिया और बरना परिया, ठीक है। वर्तमान काल, भूतकाल और भविष्य काल, ठीक है, जैसे हिंदी में पढ़े हैं, ठीक है। परिया ही डाड़ा, डाड़ा मतलब क्या होता है? उसका भाग, ठीक है। रअना परिया, केरका परिया और बरना परिया, तीन तरह का होता है। यह प्रेजेंट टेंस, वर्तमान काल, यह पास्ट टेंस, भूतकाल, और बरना यह भविष्य काल, यानी कि फ्यूचर टेंस, ठीक है। इसका जो भाग होता है, कितना कितना होता है, ठीक है। तो जो रअना परिया है, इसका चार डाड़ा होता है, चार भाग। केरका परिया है, इसका भी चार होता है, लेकिन जो बरना परिया है, इसका तीन होता है, ये चीज़ याद रखिएगा, ठीक है। इसमें कौन सा नहीं होता है, देखिए, सुर्रा रअना परिया, ठीक है, मतलब सामान्य वर्तमान काल। फिर है पूरजका रअना परिया, मतलब पूर्ण वर्तमान काल। नन्नुम रअना परिया, अपूर्ण वर्तमान काल, और नन्ते मन्ते रअना परिया, यानी कि आसन्न वर्तमान काल। ठीक है, ये है सिंपल प्रेजेंट, ठीक है, ऐसे बता देते हैं। और सिंपल प्रेजेंट, फिर ये है पूरजका, ये है प्रेजेंट कंटिन्यूअस, ये है प्रेजेंट परफेक्ट और ये है प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूअस। ठीक है, चार होता है ना। इसी तरह से केरका परिया में भी उसी तरह से है। यहाँ पे बस, यहाँ पे सुर्रा रअना था, तो यहाँ पे क्या हो जाएगा? सुर्रा केरका। ठीक है, बस ये चीज़ याद रखिएगा, बाकी सब वही सेम है। पूरजका केरका, नन्नुम केरका और नन्ते मन्ते केरका। उसी तरह से बरना परिया में क्या है कि सुर्रा, यहाँ पे बरना लगा दीजिए, ठीक है, सुर्रा बरना परिया, पूरजका बरना परिया और नन्ते मन्ते बरना परिया, यानी कि जो बरना परिया होता है, उसमें कौन सा नहीं होता है, ठीक है। तो नन्नुम बरना परिया नाम का कोई चीज़ नहीं होता है, ठीक है। नन्ते मन्ते बरना परिया, ये वाला, लास्ट वाला, ठीक है। तो ये इसका भेद है। रअना परिया यानी कि वर्तमान काल। तो वर्तमान काल में सबसे पहला जो है सुर्रा रअना परिया यानी कि सामान्य वर्तमान काल, ठीक है। जिसके हिंदी में कैसे पढ़े हैं, जिसके अंत में ता है, ते है, लगा रहता है, वही होता है सामान्य वर्तमान काल, ठीक है। मैं खाता हूँ, एन ओन्दन। तुम खाते हो, नीन ओन्दय। वह खाता है, आस ओन्दस। इसी तरह से यहाँ पे एग्जाम्पल दिया हुआ है, ठीक है, ढेर सारा। तो ये क्या है? सुर्रा रअना परिया। अब दूसरा है पूरचका रअना परिया, पूर्ण वर्तमान काल। वह खाई है, ठीक है, वह लिखा है, तुम गया है, मैं पढ़ाया हूँ, यानी कि नीन पाड़कय रअदय। नीन पाड़कय रअदय, आद मुक्की रई, ठीक है। और क्या है, एन बचचकन रअदन और आस टूड़कस रअदस, यहाँ पे होगा। इसी तरह से ढेर सारा एग्जाम्पल दिया हुआ है, ठीक है। तीसरा है नन्नुम रअना परिया, ठीक है। तो नन्नुम रअना परिया मतलब वो काम हो रहा है, ठीक है। जैसे मैं गा रहा हूँ, एन पाड़ा लगदन, मैं नाच रहा हूँ, एन नला लगदन, तुम पी रहा है, नीन ओना लगदय, मैं जा रहा हूँ, एन काला लगदन, मतलब वो क्या हो रहा है, काम हो रहा है, ठीक है, प्रेजेंट में। चौथा है नन्ते मन्ते रअना परिया, ठीक है। वह खाना खाते हैं, आस मंडी उन्नुम रअदस, मतलब प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूअस, ठीक है, वो हो रहा है। बच्चा रोते हैं, रो रहा था ना, अभी तक रोते हैं, वो खाना खा रहा था, अभी तक खाती है, ऐसा। आस मंडी उन्नुम रअदस, ख़द्दस चींख़नुम रअदस। बुधवा गाना गाते हैं, बुधवा गाना गा ही रहा है। बुधवा डंडी पाड़नुम रअदस। सोमरा हल जोतते हैं, सोमरा गोहला उइनुम रअदस। लड़का लड़की अखड़ा में खेलते हैं, जोंख़र पेल्लर अखड़ा नू बेचनुम रअनर। वह मछली पकड़ते हैं, तो आस इंजो धरते रअदस अभी तक। वह घर बनाते हैं, आस एड़पा कमनुम रअदस। तो ये क्या हो रहा है? वो कार्य हो ही रहा है, मतलब इसमें पता चल रहा है कि वो कार्य पहले शुरू हो गया है, लेकिन अभी तक होते हैं, ठीक है। लेकिन इसमें क्या था, नन्नुम रअना परिया में, कि इसमें पता नहीं चल रहा है कि कार्य कब शुरू हुआ है, ठीक है। बस है कि मैं गाना गा रहा हूँ, तो एन पाड़ा लगदन, ठीक है। लेकिन इसमें दोनों में यही डिफरेंस है। इसमें है कि आस मंडी उन्नुम रअदस, मतलब वो कार्य पहले स्टार्ट हो चुका है और अभी तक वो, मतलब उसका कंटिन्यू है वो कार्य, ठीक है। तो आज हम रअना परिया के बारे में पढ़े हैं, ठीक है। नेक्स्ट वीडियो में हम जो केरका परिया है और बरना परिया है, दोनों के बारे में बताएंगे। और एक बात कि जो काल है वो झारखंड एसएससी के सिलेबस में भी पढ़ना है आपको, जेपीएससी में भी पढ़ना है, और बाकी सबका सिलेबस तो मैं नहीं देखी हूँ, लेकिन ये दोनों, सीजीएल में और जेपीएससी में, तो काल दोनों में, दोनों के सिलेबस में आप लोग देख लीजिएगा। ठीक है, thank you.